कि आजकल आपन तरक्की, आपन नाम और आपन शोहरत रातों रात करे खातिर लोग कोनो भी हथकंडा अपनावे के तैयार बा। पर तरक्की और राउर जौन मुकाम हासिल होखे ओकर बुनियाद केहू के प्रतिष्ठा, सम्मान, इज्जत होखे, ई बिल्कुल सही नहीं है। सभ्य समाज में एकरा के कदाचित उचित ना कहल जाई। भोजपुरी में हमेशा वालों से तरफ ऐसे बतियावत आनी काहे कि हमनी के भोजपुरी के लइका ही जाए। भोजपुरी माटी में आदमी पलल बा, बढ़ल बा। भोजपुरी संगीत, भोजपुरी साहित्य, भोजपुरी संस्कार रोम रोम में बसल बा। गांव नगर से दूर मुंबई जैसन शहर में रहला के बावजूद भी प्रतिदिन गांव के खुशबू, गांव के लोग, गांव के रीति रिवाज, सब केहू से, सब चीज से आदमी जुड़ल बा। और हमनी के रीति रिवाज